বুঝিল হল বিকি হল রিঙ্কি তুমি মানে ঠিক কৌছ এই কথাটা মো বাপাকে নিশ্চয় কইবাকু পড়িব বর্তমান চাল যা বহুত ডেরি হয়ে গলানি হাল রূপসা চাল চাল হও চাল Hi, sweetheart, Rupsa madam. More milk, Tadkan. अरे तू पूरी मो पाकु आसचु ओ पिज्जा करबो तोर साहस हला केमिति मु तते केते तोर कहबी मु तुमको पसंद करनी बोली मु तुमको घृणा करे घृणा मु तते बोलरी बोलर कहूची ओ रास्ता छाड़ी दे हाउ मते जीवागु दे नहले कथाटा भल हबनी प्रथम थर देखी चेहरा थर प्रथम थर देखी चेहरा थर दाखल दाखल हाथ मर दाखल दाखल हाथ मर राना हे भगवान वाना राना women राना थुंगा देबिलो मो तथे निश्चय जीवाकु देबी हेले मो कथा टिके सुनी के जा हालो ए रूप मामू लखेले गछ गछठा बड़ो हेला गछरे फल धरिला सेई फलटा पंथारु पाथिला मामू कहिले पड़ंगा सेई फलटा तू खाइबू हेले से फलटा पाचिके केते बेले सड़ी जीव ताको मो छुई पारुनी के खाई पारुनी बहुत कर्ण मते छाली जा मो छाली जीवी हालो ए रूप ता जानिछु सेई कथटा होछि तो बापा आउ सेई कथर फल होछु फूल फू आउ से बड़ंगा एही नुहल से बड़ंगा होछे नो आई मीन रोनो थुंगा ए रूपे मो तुमको बहुत भल पाए भलर भलर कहूछि तू मते मैरिज करबा को राजी हे जा आलो रूप राजी हो जा राजी हला हमको कोन बोलो ना आलो ए हराम दादी स्टेशन में गालर खुंपी दई मस्त बड़ा भूल कर दे भाई हराम दादी अबे हराम दादा मोते छुईबा तोर साहस हला केमिति तू बोधे मते चिन्हिनु माय नेम इज रूपसा जे मो सहित भल थिली भल मो मुंड बिगड़ी गली पूजा पई कालो गरो गरो ओबे नेटवर्कटा बाजुरी ना कोन हां मु जा सुनिबा को पाइली आपण को डाटा पैकटा सरी जायछि बोधे हां काहे कि ना मेसेजटा डोकिला साउंड लागे रे हां के मने तो एमिति समिति रे राजी हबनी हां हां मो हॉटस्पॉट ऑन करूची आपण रूपसा मैडम सहित केला करंतु मु दुई जण का कथा बुझुची ना हेलो ए हराम दादी तू मो खालर खुंपी दे मस्त बड़ भूल कर दे छुबा तोर ए सुंदर चेहरा को नहीं तू बहुत कमांड करछु ना वन बे फर्ज महंती गरो सीढ़ियाटा दरियो
হলো এই হারাম জাতি এইটা দেখি পারুছো এইটা হচ্ছে হ্যাঁ নিয়া নিয়া হ্যাঁ এই নিয়ার দিনে পড়িবা রাবণের রাজ্য মহল জালে পড়ে পাউস হয়ে যাইতা এই নিয়ারে আছিব হ্যালো তোর এই সুন্দর চেহারা আসলে নিয়া পড়িব নলে সুন্দর ফিগরটা জালে পড়ে পাউস করে দেবে গুরু চালি দিও আছু তোর খোড় খরুছে ତୁ ମୋର ହେଇପାରିବୁନି ଯେତେବେଳେ ମୁଁ ତୋତେ କାହାରି ହେବାକୁ ଦେବିନି ତୁ ମୋର ହେଇପାରିବୁନି ଯେତେବେଳେ ରୂପନ ରୂପକୁ ନେଇ ଏତେ ମୁଁ ତୋତେ ବାହାରି ହେବାକୁ ଦେବିନି ଲୋ ହାରାମ ଜାତି এই ମୁଁ ଖୋড় କରୁଛେ কোটে মরিসা বসবে এমিতি এমিতি কোটিয়া চেমন থেকে হয়ে করছো তো তারিখে লাজ চলা করি না তম করে মা বলবে কে না হাতে আবে হারাম দাদা তু মতে ছুঁইବାକୁ সাহস কলু খেমি দিবে ମୋ ଖାମରେ ବାଦ ନ ଦେଇ ତୋ ରାସ୍ତାକୁ ତୁ ଚାଲି ଯା ନ ହେଲେ ଏଇ ହାରାମ ଜାତି ସହିତ ତୋତେ ବି ମାରିଦେବି ବା ଦେଖିବି ମୋ ଥିବା ଯାଏ ଆରେ ମୋ ଥିବା ଯାଏ ଏ ଝିଅର ତୁ କଣଟା ଦେଖାଉଛୁ ଦେଖିବି ତୁ ଦେଖିବି ମୁଁ ତ ଛାଡ଼ିବିନି ଆଜି ଯିବି বদমাস ଆଉ ଦିନେ ଯଦି କହୁଛୁ କେମିତି ଏଗୁଡ଼ା ଘଣା କରି ଦେଖିବି ତାହେଲେ ତୋତେ ମାରି ମାରି ତ ଜୀବନ ଯିବେ ଭାଇ ହାରାମ ଦାଦା ତୁ ମୋ ଦେହରେ ହାତ ଲଗାଇ ମସ୍ତ ବଡ଼ ଭୁଲ କରିଦେଇଛୁ ଭାଇ ଦିନେ ତୋର ଏମିତି ଅବସ୍ଥା କରିବି ନା ତୁ ଶାନ୍ତିରେ ବଞ୍ଚି ପାରିବୁ ना तू शांति रे मरी पारिबो यही कथा जेमिति तोर मने रहिबो बे हराम दादा जब काटने का औकात नहीं है ना तो भूखना नहीं चाहिए फिनिश दिस इज माय चैलेंज यू आर माय टारगेट छाड़ी मेरी बे अबे जा सोया कुकुरो तुम्हें किसी है नहीं तो आई पद्मा से के तुम्हें केमिति निया धुई हया करतला काहे की अरे कहो भाई हेई लगड़ा होची हम गार छछिरा बदमाश पिला एमिति सुंदर सुंदर जमन के देखी हैरान करी आ ता प्रेमर पसाइबाक चेष्टा करे मते भी ता प्रेमर पसई मते मेरे जबाक चाहतिला मु ताक सीधा सीधा मना कर देबारु से मोदर निया लगी जीवन ते मारिबाक बसतिला हेले तमे ठीक समय आसी मो जीवनटा बंचाई देल
ମୁଁ ତୁମକୁ କେମିତି ଧନ୍ୟବାଦ ଦେବି ମୋ ପାଖରେ ଭାଷା ନାହିଁ। ନା ଭଉଣୀ ନା, ତମେ ମୋତେ ଧନ୍ୟବାଦ କିଛି ଦରକାର ନାହିଁ। ଆରେ ମୁଁ ତ ମୋ କର୍ତ୍ତବ୍ୟ କରିଛି, ତା ଛଡ଼ା ତମ ଜାଗା ଯିଏ ବି ହେଇଥିଲେ ଠିକ୍ ସେଇଆ ହିଁ କରିଥାନ୍ତି। ଭଉଣୀ ବାଇ ଦ ୱେ ତମ ନାଁଟା କ'ଣ? ଭାଇ ମୋ ନାଁଟା ହେଉଛି ରୂପସା। ମୁଁ ଏ ଗାଁର ରାଗ ପ୍ରଧାନର ଝିଅ। ହେଲେ ଭାଇ ତମ ନାଁଟା କ'ଣ? ଭଉଣୀ ଭଉଣୀ ଆକ୍ଚୁଆଲି ମୋ ନାଁଟା ହେଉଛି ଆଦିତ୍ୟ, ଆଉ ସମସ୍ତେ ମୋତେ ଗେଲରେ ଆଦି ବୋଲି ଡାକନ୍ତି। ଆଉ ମୋ ଗାଁ ନାଁ ହେଉଛି ସୁନାନଗର। ମୁଁ ଏ ଭୁବନେଶ୍ୱର ବର୍ଷା ୟୁନିଟ୍ କମ୍ପାନୀରେ ଚାକିରି ପାଇଛି, ସେଥିପାଇଁ ଜଏନିଂ କରିବାକୁ ଯାଉଥିଲି। ଦେଖିଲି ସେ ବଦମାସଟା ତୁମକୁ ନିଆଁ ଧରି ହଇରାଣ କରୁଥିଲା, ସେଥିପାଇଁ ବଞ୍ଚେଇବାକୁ ଚାଲି ଆସିଲି। ଠିକ୍ ଅଛି ଭଉଣୀ, ମୁଁ ତ ଶୀଘ୍ର ଯାଇ କମ୍ପାନୀକୁ ଜଏନିଂ କରିବାର ଅଛି। ସୋ ଟେକ୍ କେୟାର। ଓକେ, ଠିକ୍ ଅଛି ଆଦି। ବାଏ। ବାଏ। ୱାଓ, ସତରେ ଏ ଆଦିତ୍ୟ ଦେଖିବାକୁ ବହୁତ ସ୍ମାର୍ଟ। ଏମିତି ପୁଅ ଯଦି ମୋ ଲାଇଫ୍ରେ ଆସିଲି ମୋ ଲାଇଫ୍ ପୁରା ବଦଳିଯିବ। କାହିଁକି ନା ଏଇ ଆମ ସହରରେ ବର୍ଷା ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରି କମ୍ପାନୀରେ ଜବ୍ କରୁଛି, ଆଉ ଦେଖିବାକୁ ସ୍ମାର୍ଟ ବି ଅଛି। ଏଇ ଆଦିତ୍ୟ ପ୍ରଥମ ଦେଖାରି ମୋ ଦିବାନା ହେଇଯାଇଛି। ତାକୁ ଯେମିତି ହେଲେ ବି ମୋ ପ୍ରେମରେ ପଶାଇବାକୁ ପଡ଼ିବ। ମୋ ରୂପସା, ମୁଁ ଭଲ ଥିଲି, ଦୁନିଆ ଭଲ, ମୋ ମୁଣ୍ଡ ବିଗେଡ